उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव ह बेमेतरा में राजस्व विभाग के बैठक लीन और राज्य के योजना मन के समीक्षा घलो करिन। प्रदेश के उप मुख्यमंत्री अउ बेमेतरा जिला के प्रभारी टीएस सिंहदेव ह आज बेमेतरा कलेक्ट्रेट म सभागार म विभागीय अधिकारी मन संग समीक्षा बैठक करिन। ए बेरा म श्री सिंहदेव ह किहिन कि राजस्व विभाग के अधिकारी मन ल टैक्स वसूली के काम ल निर्धारित लक्ष्य के अनुसार पूरा करना चाहिए। ए काम में जउन भी कोताही बरतही, ओखर खिलाफ। बैठक म कलेक्टर ल मंत्री ह निर्देश दिन कि राज्य सरकार के जउन भी कल्याणकारी योजना हे, ओखर हितग्राही मन ल योजना के पूरा-पूरा लाभ मिलना चाही। कोनो हितग्राही योजना के लाभ से वंचित न रह जाए, एखर प्रयास होना चाही। संगे संग राज्य सरकार के जम्मो योजना के अभी तक के जउन स्थिति हे, ओखर भी मूल्यांकन समीक्षा करे गिस। टीएस सिंहदेव ह किहिन कि राज्य सरकार के प्रयास हे कि हितग्राही मन ल जम्मो योजना के पूरा-पूरा लाभ मिलना चाही। ए बैठक म कलेक्टर पीएस एल्मा, पुलिस अधीक्षक भावना गुप्ता, विधायक आशीष छाबड़ा, कार्यपालन अधिकारी रीना कमलेश मंडावी समेत वरिष्ठ अधिकारी मन अउ स्थानीय जनप्रतिनिधि मन मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।